अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिना व नबिय्यिना अबिल क़ासिम मुहम्मद व आलिहि त्तय्यिबीन अत्ताहिरीन, ला सय्यमा बक़िय्यतुल्लाहिल अअज़म अल इमामिल मुंतज़र अल हुज्जतिस सानी अशर, रूही व अरवाहुल आलमीन लिमक़दमि तुराबिहिल फ़िदा वलअनतुद्दाइमतु अला अदाइहिम व मुनकिरि फ़ज़ाइलिहिम व गासिबि हुक़ूक़िहिम मिनल आन इला लिक़ाइ यौमिद्दीन। क़ाल इमामुल हसन अल अस्करी अलैहि अफ़ज़लुस सलातु वस्सलाम, वल्लाहि ला यग़ीबन्ना ग़ीबह ला यंजू फ़ीहा मिनल हलकति इल्ला मन सब्बतल्लाहु अज़्ज़ व जल अलल क़ौलि बिइमामतिह ववफ़्फ़क़हु फ़ीहा लिद्दुआइ बितअजील फ़रजिह। सदक़ मौलाना इमाम अल हसन अल अस्करी अलैहि अफ़ज़लुस सलातु वस्सलाम। खुदावंद ज़ात अक़दस इलाही दरगाह हम्द सना कुन मल्लख्युंगत पैगंबर न आल पैगंबर का हमेशा सलावत न दुरूद कुन बरकरार जक वशेद वकुन दुश्मन कुन का लान अबदी पर हमेशा जारी जगतंग। हुज़्ज़ार मुहतरमी ख़दमतला मौज़ूअ बहस व नक्श इमाम हसन अस्करी अलैहिस्सलाम ज़मीन साजी बायुत पे फरिस इमाम ज़मान ग़ैबत दी बारानुक मुख्तसर वक़्त चिगानुक यंति ख़दमतला बहस व गुफ्तगू बाचेद तबर्रुकन व तयम्मुमन दी हदीस भी तर्जुमा पो बयान बदअव्वलन कि इमाम हसन अस्करी अलैहि अफ़ज़लुस सलातु वस्सलाम ही अक़पूस दी हदीस में अनुक खुदावंद ज़ात अक़दस इलाही ला कसम तांसना कसल बिंगद ताकीद बसे हर आइना इमाम ज़मान फरिज़ ग़ैबत चुत पिन दिनार एक तूलानी इनमें पिमिन शक को तरदीन फ़ुक़चे सिनांग ला यंजू फ़ीहा मिनल हलकति हिलाकतना ज़लालतना गुमराही शितानु नदियाँ सुलसा नजात चचस्मिन नजात तो बचामेद इल्ला मन सब्बतल्लाहु अज़्ज़ व जल अलल क़ौल बिइमामतिह, मगर दुसुचिक बुला कि खुदावंद ज़ात अक़दस इलाही लुत्फ़ नज़र सों से साबित कदम यक्तुगां इमामत इमाम ज़माने का इमाम ज़माने विलायत ला कबूल दुक पयत पैनुक ववफ़क़हु दुन दुसुचिक बुला खुदास तौफ़ीक़ शज़दे बाचुक फ़ीहा दी ज़मान पैनुक लिद्दुआ बितअजील फ़रजिही इमाम ज़माने ज़ुहूरी मीना दुआ बायत बिखुल तौफ़ीक़ शज़दे बाचुगां दी गुरुह निस्बता दी ज़मान पैन नजात छचसिन गासू चिगला दीनु शामिल मसों ज़िस्नारिक दी इंसान गुन हिदाकत व गुमराही फ़क़पशतां तो हाकिमी ज़ुल्मना जुर्मिका अब्बासियान कुनी बनी उमय्या पुनी दिचिक अय्इम्मे मासूमीन ला अज़ियत व आज़ार बासुगां ज़ुल्म बसां वहम जामिआ बुसां इमामत इमाम महदी कबूल बायुत पोला आमादा मेत्सुक खुदावंद ज़ात अक़दस इलाही मशीयत अनुजुग्रिक्स कि आखरीन वसीय पैगंबर खुदा रहमतुल लिल आलमीन ग़ैब पर्दीन खिरबत पाओ ता इमाम वजूद मुक़द्दस वो गज़ंद हवादिस शितानुगना दी जुल्म न जोर कुनि शितानुगना महफूज उसबयत पो फरिस ता दे ज़मान पुछकपा मियुन आमादा छूक जामिआ पा आमादा छूक फुर्सत मुनासिब चिकले बनियम्बो खुदावंद ज़ात अक़दस इलाही ज़ुहूर बायुत पीनां इमाम जामिआ ज़ाहिर शायुत पीनां इज़ा इमाम हसन अस्करी अलैहि अफ़ज़लुस सलातु वस्सलाम फ़ी अक़पूस मियुन ला जामिआ कुनि फरिज़ इमाम ज़मानी ग़ीबत पे कबूल बायुत पोला इमाम ज़मानी दी विलायत पुला कबूल बा इमामत पुला जानिशीन पुला ग़ैबत इमाम ज़मान ला व दे असर पे दी दौरान पैनु गुमराहों लम्स्तुरें में फ़क़फ़यत बिमीना हैराद व सरगर्दान में लुस्बत बिमीना दीन अनुना खारिज मिशायत बिमीना सिरात मुस्तक़ीम कना कजी तरफ मिशायत पे फरिस मुहिम इनमें भी लस्कत व इमाम मल्लख्यों मशासुगां मुहिम इनमें भी फ़आलियत को तो कोशिश का तो बस मिल्ला आमादा बायुत पे फरिस ग़ैबत इमाम ज़माने
कि दूना अव्वलीन लस्मु इमाम हसन अस्करी अलैहिस्सलाम इमाम ज़मानी गैबत ज़मीनी अनुदुल एकसिन मुअस्सिरियत पिनांग अव्वल के इमामिज़ मसअले गैबत इमाम ज़मान मदरह बस म्यून ल तौज़ीह तास म्यून ल शेशुक्स कि दी ज़मीन अनुक आमादगी बज़मीन ला कि हज़रत कुरीफ यकमू जगह मन मोमिनुक कसल बिंगत खबर तास इमाम ज़मान गैबती कि दुचुखला म्यून्ना जामिआ पुला इमाम ज़मान गैबत पो कबूल बात पो फरिस आमादा बसंग दिचिक मूसोय बगदादी जरखन पुज नकल बाचिनुक इमाम हसन अस्करी अलैहिस्सलाम शित्यानुक नंगायाला छोर बसुं इमाम फियकपुस कसल बिंगत बा गोया ngayala thung ma chachid ki khintang ngayla jukpe ka ngay jani shini baranuk ngay rgoskini baranuk waliya khudaay baranuk ikhtilaf shayat bo tardiden kintan fok payat po du ngayala thunget kintang la khabar dukshik गासू चिकिस अइम्मे अदहार सलामुल्लाह अलैहिम अजमईन ला पैगंबर खुदाई ला जुक्बे के इकरार बसेतांग वो कोंग विलायत ला कबूल बाशा सोंसतांग अम्मा को इनकार शो गई मिगी उत्पी विलायत इमामत ला दुकत इनकार शना दसुचिक पुना चुखसा चुखसिन द इंसान कुन चुखसिन दसुचिक कुन इस्तमाम अनबिया इलाही कुन रसूल इलाही कुन गंग मलकोस कबूल बासों सतांग अम्मा खातम अल अनबिया पैगंबर खुदा रहमतुल लिल आलमीन ले इनकार बस खन्ना चुखसिन चेंग अच्छी शितानुकना अव्वलीन वसीय खुदा हुज्जत खुदाई इताअत बायत पाओ आखिरीन हुज्जत खुदाई अच्छी शितानु इताअत बस खन्ना चुखसिन गासू चिंग अच्छी शितानुकना अव्वलीन हुज्जत खुदा ला इनकार सोंजिस नारिक अव्वलीन हुज्जत खुदा ला इनकार सोमन चुखसिन ngati shitanukna akhirin wasiy khuda hujjat khuda la waliy khuda la munkir sona awwalin waliy khuda wa hujjat khuda la inkar bas khanna zukhsin duyana ngala takfacha juget kinta agah dukshik zaret ngai migi otbu faris ghibat jut bin ghibe pardin kirchazina khudawand alamis ki duzos ghibat chik دوتو زمان چی اثر چیله بین مین گام شگم فقط تردیدم فقط امام چی من یوتمید وجود ازر بیت پیانو مگر دسو چیک بو که خداوند عالم اس کو حزب سے استرون سے جگ پچوگان دیون امامت کنا گنبلن چسمنان چی حضور یود چی غایب یود فقا فرق مدیانه کونده چی اعتقاد یوتن دونت زخنا علی ابن حمامیز محمد ابن عثمان عمری شتیانونا و کذکریش اسمنارن جنبوی شتیانونا نقل بینو که امام حسن عسکری علیه افضل الصلاة والسلام فیق بی ختم لیت پینان امام شتیانونا دی خبر پی بارینو که دی چی کنترش اسمنارن جنبوانی شتیانا نقل باشتان زمین پو حجت خدای شتیانونا تا یوم القیامة خالی لشس منزره حجت خدا چی وجود دکچسین چی ظهور یود چی غایب یود دوزر امام کن سوال بس کن سپید کی گاسو چگلا کری امام بو مشزس ناری معرفت مشنا شناخ مشنا اعتقاد مسونا دی انسان بو جاہلیت خوشی سونسینن امام عسکری فیق پس کسل بیون دی کلام کن دی سپرا کن حق این صحیح این مثل دین یمونت سخصلا کی حقیقت یوتن لیکن امام کن سوال بیت کن از ابن رسول اللہ حجت خدا پو ولی خدا پو یر ارگسکن پو یر ابن سو انجو امام عسکری فیق پس کسل بیون غیمیگی اد محمدین کو امامین کو حجت خداین غی لجک پیکا گاسو چک شیوک کو مشنس با کوئی معرفت مچا کوئی که اعتقاد مدک با قبول مبا کوئی ولای اللہ دی انسان بشیزس نار کو جاہلیت گشی سونسینا جزغ امام از آمادگی بید میون لمردم کن لا کنتان لر تخفا دکشی کوئی فرز غیبت جیوت بین کی دی غیبت پینو نادان کن دی زمان پینو محیران و متحیرین لوستان باطلیں یدکن کن ہلاکتیں فقچسین
ودسو تشكونيز كوي ظهور مينا وقت تعيين بتا مشخص بتا دي إنسان كون زنتن كانين دروغ قوين كون دي ولا جوك بيك إمام فيقمو ظهور شايت بينا قويا غيالا درتون اتزرد إمام عسكري فيقموس کوئی سر مبارک کا کرفو پرچم چیک علم چیک لہرائی بسے نجف نکو فینکو دی مسئلہ پو مدرح بس امامیس میل آمادہ بس غیبت امام زمان فرس نیسر سی امام فیقموس تلاش و کوشش باشا سنگان شیعیان کن ندرسے ارتباط بچسب و کم باشا سنگ امام عسکری علیہ السلام فیقموز مین ذہن کن آمادہ چایت پو فرس تیار چایت پو فرس مخصوصاً شیعہ کنی دوزدار اہل بیتی دین غیبت بارینوک دیزو شیواچک دیزو روش انتخاب باز کنا مین نکم تھک پیت پاؤ دیشی تینوک نین کہ امام فیقمو فقط دے جک کنینوک دا ایام کنینوک کی معتمد عباسی دستور تاں مشاسوں سے یتاں کون دیدار باد پولا ملاقات باید پولا کوری مبارک ننگشی تیانو نخارش شد امام یا این که امام لا مصلحت چی تو مچاشتان چی مشکلات چی حل باید پو رفع باید پو اگر دی تو زستان خود امام فیقمو سکیوتت کوئی شیطه دی حل بچسین امام فیقموس یا امام باقی مردم کننا ملاقات و دیدار مت پا کتر پی کمین لآمادہ بس کو لے گا دیچک مسعودی زر بچیندوک امام فیقم حتی کنی شیعہ کنی فر الظاہر شامت پا پردی فقن امام اس کو ندسے سخن بیت پا تکلم بیت پا کہ امام دی عمل پو مقدمی ان من زمین سازی ان من غیبت امام زمان فرس تا شیعیان کن دونرس عادت باید پاو دی طرز طریقہ پی کا معنو شاید پاو غیبت امام زمان لا انکار می شاید پاو منکر می باید پاو فرس ان من جے اگر غیبت امام زمان ناگہانی اتفاق سون سک پنا ناگہانی واقع سون سک پنا اچانکن دی وضعیت ملیک سن سخت چچین ما مشکل چچسن مپا تحمل باین چسمین دسو چکون ولایہ اللہ قبول یوتاں اعتقاد یوتاں ایمان یوتاں شیعہ کنی فرس مشکلات وجود مچد و یاران خاص امام اصحاب خاص امام کنی امام فرس مشکل یوم مشاہد پین اصل وجود امام چیت میں ضربت پینوک شک و تردید فوق پچاشت دی فرس نے امامیز دی طرز طریقہ دی روش میں انتخاب باچاسوں امامی فیقو دوزو حالت زندگی باچاسوں دوزو اثر چگانو حکام عباسی تحت نظارت یوت پینان نظامی دک پیت پی جگانو فاتگان نظامی امام جک پشاسوں سے یوت پینان ہمیشہ نظارت یوت پینا امامی کنا اکثر مسلمان کن نڈے سے فاصلہ یوت پینان کوئی لس کن کوئی مشکلات کن امامیز مکاتبہ و نامزری سے توقعات ذرے کا وکلائی ذرے کا ارتباط بس حلوہ شاید پینا دی طریقے کا خون جواب تامیت پین محمد ابن یحییٰ نقل بندک کہ احمد ابن اسحاق قمی امام حسن عسکری کنا دستخط طلب باچاسوں تائین کی امام دستخط بشس پیت بفرس ینگ کنے دستخط کنے شتیانگنا آشنا چھایت پولا بس دیگه بنا جخ سے مخفی ارتباط بچسب امامی دیران لیک سے مؤثر میت پی زمینہ چی مقدمہ چی ان من امام زمان غیبت مینا امام ارگلو سر کھن کنلا امام کا اعتقاد دکھن کنے فرس سمیرسی مهمین میت پی لسب کی امام حسن عسکری ملکیوں مچاسونگان امام حسن عسکری نقشی پوں آمادہ سازی بایت مولا زمین سازی بایت پی فرس غیبت امام زمان اللہ سازمان وکالت دی مرکز پلا دی ادارہ پلا تقویت تا مشاسون دین امام حسن عسکری لشک
कि ज़मीन साजी बस गैबत मीना दी साजिमान पर दी एदारा पू दी मरकस पू वकालती दुला तक़वियत मचासों की दिन हाथ पर इमाम सादिक़ अलैहि अफ़ज़लुस्सलातु वस्सलामी असरेनुक दूरानेनुक तश्कील तामसों में पिजीश गिनांग कि इमाम मासूमी नज़ारती का मुख्तलिफ इनमें फ़आलियत कुन मुख्तलिफ इनमें लस्कुन खुन इंजाम तामशतबा आगाज़ बस दी ज़मान पे कना देखना कुले कुला ता ज़मान इमाम अस्करी सख्पा कि दी वक़्त पैनुक लेक सिना मुनसजिम इनमें पी मुनज़्ज़म इनमें पी शक्ल चैन वजूदियों मचासूंगा असलन चे दी साजिमान पू दी एदारा पू दी मरकज़ पू तश्कील ता मचासूं इल्लत खच्च ज्ञान लंगाला बयान बाशिद दी फरिस इनमिन अव्वल ज़रूरी इन यरंगला रहबरना पीरवान कुन कुर जरुल बखन कुनी बारह इर्तिबात दुख पात पाओ गा निज़ाम ची इन यरंगला ची दीनी इंचिक ची सियासी इंचिक ची इज्तिमाई इंचिक दसु चिकुन या दसु चिकुन इमाम शिआ कुनी शितानुगना मुअय्यन छा जो ज़रूरी इन यरंगला इर्तिबात दुख चस्मू बस लाजिम सुं दसु चिकुन इमाम मासूम शितानुगना शिआ कुनी मुअय्यन छात पोता बअनवाने वकालत इमाम नुमाइंदे इमाम शियायान कुन्ना इर्तिबात बरकरार बहुत बफरिस दिमस अले पुयरंगला दे ज़मान पे वाज़िह व रोशन चद कि आलम इस्लामेनुक दीन इस्लाम फिलाई छिन सुंगांग दे असर पेनुक शियायान कुन गामा पराकंदगी शासुं जहान मुख्तलिफ इनमें पी जगह कुनांगनुक दुख पछा सुंगा आम यरंगला इराक ज़र हिजाज ज़र ईरान ज़र यमन ज़र मिस्र ज़र मगरिब ज़दून गामियनुक व तमाम शियायान कुन गामला कुदरत सामिन खुद में मुसाफिरत बायुत पी मदीने नो कि इमाम यता या बाकी शहर कुने कि इमाम इकामत बासों से होता इमाम ने इर्तिबात बायुत पो कुंती मुश्किलात कुन हल बायुत पैनो क्यों इम्कान में बस लाजिम व ज़रूरी उत्सुक दसु चिकुन बअनवान नुमाइंदा बसे वकील बस अफराद कतो की इमाम एतमाद योतांग दून शेष बचायत पो दूनी जरिए के इमाम ने इर्तिबात बचा दूनी जरिए का कुंती मुश्किलात कुंती सवालात कुन हल बायत पाओ नीसिर से अल्लाह तो पो दीन या नंगला हुकूमत अब्बासी जिक्समन रुस्मुल सिना खफकान इनमें असर चीन में नादर रानुक इमाम जरिए का अशिया कुन हिजबायत पो व मकतब असील व इस्लाम नाम मुहम्मदी हिजबायत पो ज़रूरी इनमें नादी फरसिन सुमिरसी दे एदारा पु तश्कील तामयत पाऊं शियायान कुन आमादबा तैयारबा असर गैबत फरेस बस जानंगल शक तरदीद शुबहा चिमित यक अज दलाइल की इमाम मासूम कुनिज दी मरकज़ दे एदारा दी वकला कुन तश्कील तामयत पैनुक तश्कील तामछा सुंगांग दी आमादा साजी फर्ज इन शियायान कुन दिसमा वज़ियत व दी हालात पुला कबूल बायत पुला असर गैबतैनो तो जो ज़मान चिक कि दी ज़मान पैनो जुज़ यरंगला सफरा को नुमाइंदागान कुन वकलाए इमाम ज़रिए कमितमा इर्तिबात बायत पुशिया कुन लमितांग पस दून लतवज्जुह बसना दी हकीकत वजूद यूं मचासों साम चिशिया कुन असर गैबत नगी मुर्शिद जिसनारिक इमाम न मुस्तकीम इर्तिबात बायत पो मुलाकात बायत पो इमाम कना सवाल जवाब कुन टियत पो कुंती मुश्किलात कुन हल बायत पो दी राह पो लेक सिना महदूद सों तां छीन क्योंस पस दुना मुकाबिलना दी निहाद वकालत मु दी मरकज़ दी एदारा पो नुमाइंदा इमाम कुनी वकील इमाम कुनी तक़वियत छा सुंगा दुला ता दी हद पुसक पकी इमाम ज़माने अस्करीन ज़माने नु गालिबन इर्तिबात मुशिया कुनी कुंती मुश्किलात कुन हल बायुत पुला इमाम नडे से दी ज़मान पैनुक दी राह पीशिते अनुक ना हल बेद मुकातिबा बसे रिसे
जवाब दंगतां वकला को नजरे का नुमाइंदगान को नजरे का दून हल बाशत बा दी फरिस्ना तंगला जर बयने कि हद अकल पो असरे इमाम अस्करी ने अनुक दिन हाथ पुला तकवियत मशासों वकलाई दी फरिस दो मुकद्दमी किन में निरंगला जमीन चीनीन में निरंगला दो आमादा छायुत्तो फरिस तैयार छायुत्तो फरिस कबूल बायुत्तो फरिस असर गैबत इमाम ज़मान समाधि असर पैन वारि छात पुल शाकुल्ला दु इन मिन इमाम हसन अस्करी अलैहि अफज़लुस सलातु वस्सलाम फ़िक़्मी फ़आलियत कुन दौरान गैबत इमाम शाकुल्ला अव्वल का यरंगला मसले गैबत इमाम मदरह बज़ तोज़िह तमशासुं निसरिसी नुक्ता अमर पो इमाम फ़िक़्मूज़ शाकुन इर्तिबा छात पो कम बस हद अकल कफाफ्स सुमिरसी इमामेस तक़वियत साज़िमान इदारे वकाल अल्लाह बाक़ी यरंगला मुमयत पिन वक़ल गुंजाइश में पन मुख्तसर बयान बस वदी वकालत पुसा यरंगला वजूद क्यों मयत मो अलल का तो बयान बाचासों अव्वल पो लाजिम व ज़रूरी इंतजानंगला इमाम नो रहबरो पीरावान कुनी दरमियान अनुक इर्तिबात दुक बत पाओ निसरिसी दियाने हुकूमत व दौरान अब्बासी खफकान जिक्समन रुस्मीनुक इमाम ला ज़रूरी इना इमाम ज़रे का शिया कुन्ना दि मकतब असील पे हिफ्ज़ पाओ सुमिरसी कि मुहिम पे चानंगला शायान कुन आमादा बायत पो तैयार बायत पो असर गैबत फरिस तिफ़ालियात कुन इमाम ज़मान फ़िक़् इमाम अस्करी फ़िक़् दौरान मल्लिक मशासुंग दुनिया नंगला अल्लाहुम्मा अज्जिल वलीक अल-फ़रज वल आफ़ियत वन नस्र वजअलना मिनल मुस्तशहीदीन बैन यदैहि वजअलना मिन खैरि अवानिहि व अंसारिहि व हब लना रअफ़तहु व रहमतहु व दुआहु व खैरहु अल्लाहुम्मा अहफ़ज़ क़ाइदना अल-ख़ामनाइ अल्लाहुम्मा तव्विल उम्रहु व अदिम बक़ाअहु वस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।